ଭଲ ପାଉଥିଲୁ କାଇଁ ଟିକେ ଆମକୁ ଟିକେ ସେ ସଂକେତଟା ଟିକେ ଜଣାଇଲୁ ଏମିତି କହି ଭଲ କେମିତି ଭଲ ବୁୟ ହଉଥିବ ତମେ ହଁ ପୁଣା ଆଧୁନିକ ଷ୍ଟାଇଲରେ କହି ହେଲା ଏମିତି ରାତେ ସେ ଯେ ହେଲା ସ୍ମୃତି ତୁନି ତୁନି କଥା କହି ଜାଗବେତେ ଏମିତି ରାତେ होला ସ୍ମୃତି ତୁନି ତୁନି କଥା କହି ଜାଗବେତେ हेलो माँ हेलो तू धियर जाक तुले केते फोर्स तोर हे होची माइंड अबे सूचना कर शिक्षा दान कर आलो तो स्वामी ने खोजलो ए ये के बोल छे हां एटा हेलो एटा बायडा रे बायडा ए आले बाळ बेरी जाबजी बाळ तोर गुला बेरी नांबरे नाम पिले ना काऊ तोरे गुबु देबिलो काडी दबे झाड़ी वाली करो अरे झाड़ी दे मम्मा दबे हमें गावरे जिस करो हमो गावरे आइला मैं जटो का आइला गांधी मान गांधी मान अरे तू बायडा के तू बायडा के बाया तू बाया तो पप्पा बाया हां तो मां बाया के बाया तो माई बाया आया माया खाया महापुर कोठगर पिंडा देखि गिरी न सोया ओ जानी बाया काम पड़ी गले ना मुंबईया ओहो भारतर प्रधानमंत्री किए से कथा मते जाना हां भारतर विराट कोहली दिन को गजरा छक्का चौका मार के से कथा मते जाना हां कोडे महाबाजी कोडे उग्रवादी कोडे आतंकवादी कोडे नक्सलाइट कोन करतंदी सब एरिया रा कथा मते जाना हां गोटे कथा का जानि पाउनी कोटा जानू रे का दुकान रे केते की बाकी खाउ दी जानि पाउनी ए छियो हां बोलची हां मु मद खाई नै चली कोन जानू नै बोलछु जो तांको तले टिके गमादा होयल न गलो जो राखी छी कोए बोले सब मद मिसाई आइ जेल तू सिना मापिछु सब जानू छी आज मो पीबी काली को पीबो आज मो पीबी काली को पीबो मिठे होए लोकता योधी कालीर निशा मोर छाड़ो नहीं मोहुल निशा बोलू सुंदर माइबो पैसा बेले पैसा टंका बेले टंका नगद पैसा ने तो भितरु काडीगिरी टिके दे भल दिनछ अरे बा गाड़ी बड़ा खाली पीगिरी अरे तू जो से भागरे पड़छु ते लोक जाउछन रे से दुकान लगो हां ता दुकान तो फुल गहणी खाई के सांदे हां रागी जाई मारे अनो नहीं ता बोलছে জানি কি মু বায়া বড়িয়া জানি কি নিশা হেলা বলি কইছিল तुमको पाई मो खुशी रे पागल जे दुनिया जाने बसते प्रेम रे बाजे मना होए तुमको हाय तुमको
বাজে যায় ঝিলিয়েটা তোমার সাথে হেলা দেখা তোমার নীল নীল রাখি তোমার চিত্র রাখি তোমার নালে নালে ওঠা দড়ি দেলা দুষ্ট সে বলে বলে মোহে যে তোমারি বাহুরে মিশে যেতে মহাদে তোমার সারা বাজে হি পাইবে নিভতে মনা হয়ে বাড়ি বড় আগে সব ছাড়নি আরে এ তা মদ নিশা বাইয়া ছড়ে দেল বলছি বলছি জানিকিরি মই ইন্দে হউছি আমি কইছি এই এই শুনে সাগর কবে তুলছো কি দাও ଚଢିକିରି ଶାଗ ତୋଳିଲା ପରେ ରହିବ କିଲ ଚଢିକିରି ତୋଳିଲି ଚଢିକିରି କି ସାଗ ମନିକା ଗଛ ଉପରୁ ଚଢିକିରି ହଁ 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 ଆଉ ନାଇଁ ରେ ଶୁଣ ଶୁଣିଆ ଶାଗ କି ତୁଳୁଛନ୍ତି କେମିତି ହାମ୍ବୁଳିଲା ଭଳିଆ ରହିକିରି ତୋଳୁଛନ୍ତି ଯୋଉ ମାଇ ପିଲାଙ୍କର ପିଲାପିଲି ନହେଲେ ଶାଗ ଯୋଉ ତୋଳୁଛନ୍ତି ସେ ଶାଗ ହଁ ହଁ ସେମିତି ଟିକେ ହାମ୍ବୁଡିକି ରହ ଶାଗ ତୋଲା ବେଳେ ରହିଥା ଇଏ ବାପା ମା କେନ୍ ଲାଗୁଛି କେତେ ଲୋକ ଲୋକ କହିବେ ନୋକ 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 ଏ କେନ୍ ଲାଗୁଛି ଆରେ ଆଜ୍ଞା କଣ ହେଲା ରେ ମତେ କଣ ରାମଦୋଳରେ ବଳିଆ ଧାକୁଛି କି ତୋଳି ରାମଦୋଳରେ ବଳିଆ କହିଛୁ ନା ବୋ ଖାଲି କହୁଛୁ ଆ କହିଥିଲି ଆଜ୍ଞା କେବେ କବି ସୂର୍ଯ୍ୟ ନଗରକୁ ଯୋଉ 12 ବର୍ଷ ଥରେ ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା ହଉନି ଆଜ୍ଞା ହଁ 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 ସେଇଠି ରାମଦୋଳି ଆଇଥିଲା ବଇଥିଲି ଆଜ୍ଞା ଖରା ଦିନକୁ ରାମଦୋଳି ଆଇଥିଲା ବଇଥିଲି ତୁ ଏକା ଏକୁଟିଆ ବସିଥିଲୁ ନାଇଁ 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 ଏଇଠି ଯୋଉ ମାଇ ପିଲାଟା ବଇନି କଳା ଶାଢୀ ପିନ୍ଧେଇକି ଆଗେ କିଏ କି ଏଇଟା ମୋ ଶାଢୀ